तो नमस्कार प्रणाम स्वागत बा रउआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। तो और सब बताइए आप सब कैसन बनी। उम्मीद करते हैं रउआ सब भी बढ़िया होखब अच्छा होखब। तो रउआ सबन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त बिल्कुल ब्लास्ट बिल्कुल खतरनाक फुल रोमांटिक सॉन्ग पति पत्नी के सुहाग रात स्पेशल सॉन्ग भोजपुरी गाना लेके आ गए रउआ सबन खातिर सुहाग रात के स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रउआ बढ़िया से म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी कही तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रउआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर रउआ गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में रउआ दम बा गायकी कल चाहतनी गायकी रउआ का पसंद बा रउआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत बढ़िया गाना नहीं मिलत बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत बढ़िया रउआ सबके म्यूजिक नहीं मिल पाओ तो रउआ अगर हमारा चैनल पर आ गए तो रउआ सबके निराश भइला के जरूरत नहीं है। काहे से कि रउआ सबन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले हिंदी होके चाहे भोजपुरी होके चाहे रउआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले चाहे नया कंपोजिशन गाना लिखवा सकिले लव सॉन्ग ऑर्केस्ट्रा सॉन्ग बेवफाई सॉन्ग पूर्वी निर्गुण भजन लोकगीत लयदारी रंगदारी जातिवाद सॉन्ग चाहे जिला स्पेशल गाना चाहे रउआ बोल बम के गाना चाहे विवाह गीत चाहे विदाई गीत चाहे रउआ अपना मनपसंद के कोनो भी गाना लिखवा सकिले वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे कहल चाहब रउआ सबन से कि रउआ अगर हमारा चैनल पर आ गए बनी चैनल पर नया बनी चैनल पर पहला बार आयल बनी तो चैनल के लाइक कर दी सब्सक्राइब कर दी बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रउआ सबन के मिले। अगर वीडियो रउआ सबके अच्छा लगा तो एगो प्यारा सा कमेंट कर दी। चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल जा कैसे बा का एक लय बा का एक धुन बा रउआ सबन के हम गा के बताओ तनी। उम्मीद करते रउआ सबके बेहद पसंद आई। तो चलिए देर ना करते हुए आज के मीटर देखल कैसे बा। एगो औरत के शादी होके आइल बा अब पहला सुहाग रात के दिन रहता हाँ ओकर पति थोड़ा कम दिमाग के रहता रहे तो देखिए औरतिया का कहती है कैसे अपना पति से कहती है कि घुंघुटा उठाई जनी शरमाई कि घुंघुटा उठाई जनी शरमाई अरे आके बोलम जी बात करी कि घुंघुटा उठाई जनी शरमाई अरे आके बोलम जी बात करी मिलन ह पिया पहिला रात हरे मिलन ह पिया पहिला रात रउए पहिले शुरुआत करी मिलन ह पिया पहिले रात रउए पहिले शुरुआत करी बहिया में भरी सिजिया पर चढ़ी हे राजा जी कि बहिया में भरी सिजिया पर चढ़ी मैना तोता के मुलाकात करी मिलन ह पिया पहिले रात अरे मिलन ह पिया पहिला रात रउए पहिले शुरुआत करी मिलन ह पिया पहिला रात रउए पहिले शुरुआत करी। तो उम्मीद करतनी मीटर रउआ सबके बेहद पसंद आइल होई। अगर ये गाना के रउआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमार कॉन्टैक्ट नंबर बा व्हाट्सअप नंबर बा तो रउआ कॉल कर सकिले व्हाट्सअप कर सकिले रउआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाई। लेकिन ऐसे पहले रउआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो भैया क्षमा चाहतनी ऐसे कि हम गायक ना है रउआ समझ के खाली बता सकिले समझा सकिले। तब मिलता है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना कुछ नया धुन कुछ नया कंपोजिशन लेके तब तक ले रउआ सब सन्मति चाहतनी। नमस्कार प्रणाम जय हिंद जय भारत जय भोजपुरी समाज हर हर महादेव जय शिव शंभो जय माता दी।